चाय पिए के बाद चाय में जर गे संगवारी हो, चाय ह गरम हे, है ना। तो कैसे संगवारी हो, मोर नाम है गोलू और आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल गोलू कुकदा सीजी। तो संगवारी हो, आज चलत हन, क्या बोलथे, हमन जाबो भैसमा के बाजार। तो मार्केट में दिखाहूँ कैसे भैसमा के जो बाजार है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी शाम के बजत हे 5:45 बजत हे संगवारी हो। और हमन है ना बर दीदी भांटो यहाँ भैसमा में। तो भैसमा के बाजार है छोटे से संगवारी हो। एक्चुअली में शुक्रवार के बैठथे बाजार ह मस्त एकदम बेहतरीन वाला। बाकी संगवारी हो, अभी का है ना, भैसमा के बाजार ह छोटे से, कल होली के नाम से छोटे है। तो चला चलबो हमन भैसमा के जो बाजार है मार्केट घूमे बर, ओला देखबो संगवारी। संगवारी हो, अभी चाय पियत हे हमर सबीना जी ह। हम भी पी रहे हैं। तो चाय पियत हे, कहथे मुर्गी बर कैसे पिंजड़ा बनाए हे, और मुर्गी और मुर्गा दोनों मन हावय एमा, ओकर घर हे संगवारी हो। मेरा नाम नेहा राठौर, मैं कक्षा तीसरी में पढ़ती हूँ। मैं गांव भैसमा में रहती हूँ, भैसमा अंजोरी पाली में। ठीक। मेरी एक बहन है, उसका नाम पलक राठौर है। अच्छा, मतलब कि होली शुरू होत देरी नहीं संगवारी हो, आजकल होली होने वाला है। और एक भाई है इतना मस्त पिए है और एक कैसे करत है। गुप्ता आ जाथे। हाँ। संगवारी हो, ये छोटे से एक पारा है, है ना, एला डिपरा पारा कथे शायद, और अंजोरी पाली। अंजोरी पाली कथे, और बहुत ऊपर में है संगवारी हो, और काफी दूर दूर में घर है, है ना, देख सकत है एदे। संगवारी हो, तुमन कुछ एक ठो चीज दिखात हूँ, देखा एक छिपकली जो है, एकर दोनों तरफ मुंह है। संगवारी हो, एदे गौर से बताए के कोशिश करहूँ। तो फाइनली हमन ना बाजार जो पहुँच चुके हैं, मार्केट है ना भैसमा के संगवारी हो, देख सकत है, है ना। तो अभी कुछ ऐसना भीड़ है और का का लेबो ओला दिखाबो संगवारी हो तुमन ला, ठीक है, बने रहा वीडियो में। आ गए संगवारी हो बाजार में, है ना। तो यहाँ के जो का लेबो ओला दिखाहूँ मैं, तुमन बने रहा वीडियो में। थोड़ा सा झंझट हो तो ये आवाज़ ज़्यादा आत होही, है ना। तो चला फिर घुमाबो तुमन ला भैसमा बाजार, ठीक है। तो संगवारी हो, सबीना पहुँच चुके हैं यहाँ, है ना, और लइका मन, और काफ़ी भीड़ है। मैं दिखात हूँ तुमन ला, है ना। ये पिचकारी और ये टोपी लगे है, और एक तरफ भी टोपी है, है ना। टोपी ना, बहुत सारा टोपी है भाई, एक से एक कलर में। ये ऐसा टोपी है। वो ये तरफ ना गुलाल लगे है, देख सकत है, एक से एक कलर में गुलाल है, है ना। ये दे और ये दे, और पूरा बांध बांध के रखे भी है संगवारी हो। और भैया संगवारी हो, भाई मन के ना, का बोलथे, रंग गुलाल टोपी पिचकारी की दुकान है। और भाई मन भी बहुत वो है, बहुत सुंदर के मतलब सजाए दुकान ला, देख सकत हो, काफ़ी भीड़ भी है। और एक तरफ से देखा, भैसमा मैं पहली बार आए हूँ होली मनाए संगवारी हो, तो बहुत खुशी लगत है। अब पहले तो घर में रहेन तो अच्छा नहीं लगत रहिसे, बाकी अभी बहुत अच्छा लगत है। ए भाई, का नाम है भाई तोर? राम बघेल। राम बघेल। राम बघेल भाई के नाम है। और जो गुलाल उलाल भर के रखत है, देख सकत है आप मन, ठीक है। और ये तरफ भी भाईजान होते लगे हैं संगवारी हो, भाईजान मन खड़े हैं, लेथे पिचकारी, है ना। आहिल मन बर संगवारी हो, मस्त छोटे छोटे लइका मन बर पिचकारी है, कदवा देख सकत है, छोटे छोटे पिचकारी। और नकली मेछा भी है संगवारी हो, देख सकत है, है ना, नकली मेछा। और पूरा नकली नकली के मतलब ये टोपी लगाई है, नकली बाल, ये दे, है ना, देख सकत है, नकली बाल भी है, बहुत सुंदर। और एला आप मन जानत हो संगवारी हो, हमर जमाना में ऐसना टाइप के खोपड़ी वाला पहले लगत रहिसे, बघवा वाला, ठीक है। ये दे, ऐसे टाइप के आत रहिसे संगवारी हो, देख सकत है, एला लगा के होली खेलत रहेन हमन, है ना। तो और ये तरफ भी अच्छा अच्छा कलर के गुलाल है। निकाल। तो मायरा लगा लिए टोपी। अरे मत करा ना, मत करा ना, सबके ले लिए बस। संगवारी हो, जगह है छोटे, तो पार्किंग के सुविधा नहीं है, है ना, और ट्रैफिक ज़्यादा है, काबर जगह है छोटे थोड़ा से। ये तरफ, तो ये तरफ मन भाई मन ला देख सकत है, नकली बाल कैसे सजे हुए हैं। तो ये तरफ मस्त बाल नकली नकली, और बाजा भी संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन आए हैं मार्केट, तो बहुत सुंदर जगह है। और काफी भीड़ है, भैसमा में बहुत मस्त मेला लगे है, मतलब वो लगे है। चला आगे और चलबो, मैं दिखात हूँ तुम्हारा। वो महामाया स्वीट्स है और सामने में लगे है तगड़ा। और ये तरफ ये है, टोपी है संगवारी हो, लाल है, ये है ना, तगड़ा वाला, ऐसा करके। संगवारी हो, देख सकत है कितना बड़े बड़े पिचकारी है, है ना, एकदम बड़े वाला, मज़ेदार। मसाला डोसा, महामाया रेस्टोरेंट, है ना, भैसमा के। और मायरा बर लेबो करके समोसा, तो नाश्ता करबो कहात हे, है ना। ये क्या हुआ, क्या लेगी? तो संगवारी मन अभी बड़ा खात हे सबीना दीदी है तुम्हार, और मायरा तो नहीं खात कुछ, तो मायरा का कहना है कि मोला कलर लेना है करके, ठीक है। तो मायरा बर बाजा ले आइस, ले तो बजा मिट्टी, बजा। हाँ, बाजे थे, चलो ठीक ठीक, बढ़िया। तो संगवारी हो, मोर जीजा के फुल आज खर्चा होत हे, क्या मतलब देख सकत है, स्प्राइट लाइस हे मोर बर, है ना, और एकर बर नाश्ता अउ मंगात हे सबीना बर, तो खाए बर पीछे नहीं कुछ हो पात हे, तो जीजा के फुल खर्चा कराबो आज, ठीक है, बने रहा वीडियो में, बहुत मजा आही। बहुत हार्ड है भाई। भाई, दारू है, दारू इसको नहीं पीते। बोल रही है, मायरा मांग रही है, पानी मांग रहे थे। स्प्राइट तो ठंडा वाला नहीं, संगवारी हो, सर्दी हो जाते। थोड़ा झूठ बोलत हूँ कि दारू है करके। ठीक है, तो होली की मौका भी है, थोड़ा सा झूठ बोले। तो संगवारी हो, ये देख सकत है का चीज़ है, बतावा। तो ये हमन टेस्ट करके देखबो कैसे लगत है, शायद मीठा है। तो अच्छा लगा संगवारी हो। और ये मेर लौंग खोचा है, देखा है दे, ये मेर लौंग खोचा है, एकर नाम से लौंग लता करथे। और मतलब दो ठो के 15 रुपये लगाथे संगवारी हो, तो अच्छा लगा था। तो संगवारी हो, हमन यहाँ से रंग गुलाल वगैरह सब चीज़ ले चुके हैं। अब वो ऑटो के पास चलबो, जीजा के जो ऑटो है, बहुत बड़े बाजार लगथे, लेकिन बाजार ला मैं नहीं दिखा पाए तुमन ला, ठीक है। और तो संगवारी हो, श्री देव नारायण आइसक्रीम सेंटर वाला है ना, शादी पार्टी के लिए ऑर्डर लिया जाता है भैसमा में, और हम लोग ले रहे हैं इसके पास से आइसक्रीम, ठीक है। तो जोया इधर देख, आइसक्रीम बनाथे अभी, ये देख, तगड़ा वाला, सब ला एक कलर देथे, है ना। तो 10 के एक मिलथे संगवारी हो, दिखात हूँ मैं तुमन ला। तो ये टाइप के आइसक्रीम, चलो अपना अपना पकड़ो, एक मायरा के दे दे, एक मायरा ला। ये मन खात हे ना संगवारी हो, तो महूँ खाहूँ और जोया के अम्मा भी खाही, सबीना हा। तो ये पकड़, ये ले लिए संगवारी हो, ठीक है। ये दे, 10 रुपये में कोई घाटा नहीं, बाजार घूमे, 10 रुपये में खाए, मजा आ गया। मोर आइसक्रीम मन खत्म हो गया, छोटा हो गया। मेरा बड़ा है, मेरा बड़ा है। तो बाबा, मेरा भी छोटा हो गया थोड़ा सा। तो वो मजा आ गया। एक नंबर। मायरा के ला खाबो। हाँ, तो हाँ, मेरे को भी देगी, अब खिलाएगी, देखना, मायरा मेरे को खिलाएगी, खिला दे बेटा। अरे देखो, मैं अपने मामू को खिला रही हूँ। देखो, मैं भी अपने मामू को खिला रही हूँ। मजा आ गया भाई। मामू तो अपन संगवारी हो, हमन घूम घाम के, क्या बोलथे, पूरा मार्केट बाजार से आ चुके हैं। अभी रात के बजत हे, 9:30 बजत हे संगवारी हो रात ह। और हमन रंग गुलाल वगैरह का का लिए हे बहुत सारा लइका मन बर, यानी मोर जीजा ह। तो संगवारी हो, चला अभी वीडियो ला कल देखिहा। और संगवारी हो, कल के जो ब्लॉग होली वाला जो रही, ओला मैं दिखाहूँ भैंसमा म। बहुत खूबसूरत मनायन भैंसमा म, हमन बाजार ला देखे, काफ़ी भीड़ हे, है ना। तो मोर वीडियो अच्छा लगत होही ना, थोकन थोकन अच्छा लगत होही तो लाइक कर दिहा, और चैनल में नया होही संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, और घंटी ला ना ढक ले दे दिहा। संगवारी हो, आज के लिए बस यहीं पर छुट्टी करा, और जोहार, जय छत्तीसगढ़। दूसर ब्लॉग में।